दोस्तों हमारा चैनल में स्वागत बा। सुप्रभात सब लोग के, सब दोस्तों के सुप्रभात। और स्वस्थ रही जा, मस्त रही जा, अपना अपना काम में व्यस्त रही जा, अपना परिवार संगे हंसी खुशी से बनल रही जा और हमारा संगे जुड़ल रही जा, अपना काम करत रही जा, हमार वीडियो देखत रही जा। दोस्तों आज के कहानी बहुत अच्छा बा, कहानी सुनब जा बहुत ध्यान लगा के। देखी जा, एगो ब्राह्मण रहलन गरीब, बेचारा ब्राह्मण गरीब रहलन, लेकिन गरीब के आजकल दुनिया में कहाँ बा माना द। तो एगो गैलन जजमान के दुआर पर, रोज के उनकर उहे काम रहे, गैलन जजमान के दुआर पर। तो जजमान भाई कहलन कि राम राम पंडित जी बैठी। बैठलन तो वो किसान के दुआर रहे, उनकर औरत अली। तो उनकर औरत अली, कहली कि पंडित जी कैसे आईनी है, बड़ा ढेर दिन पर आइल बानी। कहलियन पंडित जी की का करी बेटा, हर जजमान के घरे जाए के बा, तो आज तोहार पर आ गई है तोहरा घरे, बैठ। कहली कि ठीक बा। कहीं कि ए पंडित जी काथा बाचे के बा, बाच देव। कहलन कि हाँ इहे हमार काम बा, तो हम भाई काम तो अपन करबे ना करब, काथा बाच देव। कहलन कि ठीक बा। तो पंडित जी अपन प्रवचन देवे शुरू कैलन। कहलन पंडित जी कि ए जजमान देख, जवन पंडित जी के ला के देवे को हुई श्रद्धा से दीह, आ ना तो तू दीह मत। जवन मन से दान होला, खुशी से दान होला, वो भगवानो दान लेलन, स्वीकार करेलन। तोहर भगवान घर में बना रही। कहलन हाँ पंडित जी। कहलन कि देखा पंडिताइन, आगिन मुख, ब्राह्मण मुख, गौ मुख एक होला। तो जैसे कि ब्राह्मण बरन, उनकर कहल सत्य होला। जवन गौ माता आशीर्वाद दे दिहन उ सत्य होला। जे गंगा में नहा ली ओकर सब पाप रोग दुख कट जाला। ओही से आगिन मुख, ब्राह्मण मुख आ गौ मुख एक होला। तो देखा जजमान, तू सोच समझ के कथा बचवैह, सोच समझ के दान पुण्य करीह। अगर दान पुण्य करे के होई तो अच्छा से करीह, दिल खोल के करीह, तार भगवान घर में बना रही। कहली कि हाँ पंडित जी चिंता मत करी, बैठी ना 5 मिनट में हम आवतानी। गैली घर में, उनकर ससुर के अर्थी रहे, आग मने धैर्य गंगा जी में सिरवावे के। तो कहली कि अपना लड़का ले कि ए बचवा, बाबा के धैल बा हाड़ावा आ जौन रखिया, तब लावा तो पंडित जी के मुंह में डाल दही कि ए जे हमनी के गंगा जी में जाए के ना होखी, यही जे हम डाल देतानी कि हमनी के पवित्र हो जाए। जी आगिन मुख, ब्राह्मण मुख, गौ मुख एक बा, तो ये तीनों मुख जे हमारे दुआरे पे आ गई बा, इनकरे मुँह में डाल देवे के। अब पंडित जी बेचारा का करस, ओहिजा ले अब चलते बनलन। कहलन कि या हो दादा एजा रहते न हमारी इज्जत चल जाई। अब ओहिजा ले दौड़त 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 कुछ दूर गइलन, एगो झाड़ी रहे ओकरा में लुका गइलन। तो एगो लुका गइलन झाड़ी रहे, ओमे एगो लइका एगो लइकी प्यार करत रहसन। तो उ लइका बोलल कि आई लव यू, लइकी सुनलस, आ लइकी जौन तनी कस के बोललस कि आई लव यू। पंडित जी कहत रहन कि ए दादा एकरा में हमरा के अब आई लव यू के बोले लागल, ए जो हमार गुजारा नइखे। हे भगवान, ई कैसन कलयुग आ गइल कि ई एगो लड़की के आवाज बा और हमरा के आई लव यू बोलतिया। हम अब एहिजा ले कहाँ भागी। पंडित जी अब ओहिजा ले कहाँ भागस। तले उ लइका लइकी पंडित जी के देखलसन, कहलसन कि अरे ई तो पंडित जी हमरा गाँव के हवन। अगर ई पंडित जी के ना कुछो कइल जाई तब पंडित जी जाके गांव में कह दिहन, हाला कह दिहन। तब उ लइका उ लइकी के कह, लइकी तब बेचारी किनारा खड़ा हो गई। लइका निकलल, कल राम राम पंडित जी कैसे बानी। कहलन पंडित जी कि हम तो बहुत अच्छा बानी। कहलन कि ए बाबू एगो बात कही। तो कहलन लइका कि कहीं पंडित जी कौन बात कहतनी। रवा तो हमरा गाँव ही के बानी, तो रवा तो बात सुनल जरूरी न बा। कहलन कि ए बाबू तनी हो झड़िया में देखब। कहलन कि का ह। कहलन कि वो झाड़िया में एगो लड़की के आवाज आई है, हम वही रास्ता ले गुजरत बानी, तो वो लड़की हमरा के आई लव यू बोलल हिया। कहलन कि हाँ रौरा के अय। तो हाँ हमरा के। तो कहलन कि पंडित जी रवा आगा बढ़ी। तब लड़का के जी में जी आयल कि पंडित जी कुछ देखले नहीं खान, उनकर खाली आवाज लड़की के सुनाई है। तब कहलन कि ए पंडित जी रवा आगा बढ़ी, हम देख के आवत तनी। कहलन कि ना बाबू तनी उ लड़किया के हमरा के दर्शन कराई है। और पंडित जी के नियत खराब होखे लागल।
कहलन कि ए बाबू ओ लड़किया ले हमरो के तनी बात करा दिया, उ लड़की कैसन बिया अगर तू देखा तारा तो हम कहाँ लड़का कहलस कि हम कहाँ देखले बानी, अभी हम रौरा कहले पर जा तनी लड़किया के जो है बस। कहलन पंडित जी, कहलन लड़का कहलन कि ए बाबा अब रवा ए उम्र में का आई लव यू सुनब आ का बोलब, रवा रास्ता नापी आ जजमान के द्वार देखी आ हम पीछा से उ लड़की के बोल के आवतन कि देख के कौन उ लड़की ही है। तब उ लड़का गई कहलस कि तू रास्ता ना पड़, लड़की हे रास्ता ले निकल, लड़का हो रास्ता ले, पंडित जी अपन रास्ता धैला। बताई जा आजकल के घोर कल जुगे आइल बा, पंडित जी के मन डोले लगल कि हमरो के कोई आई लव यू बोली थे। तब कहला ना कि हमारा लड़की के देख दर्शन करा दो बाबू, गंगा जी में नहा के तर जाई। अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर कर देव जा। राम राम सीताराम, हर हर महादेव।